छोटू। हाँ, हाँ। जाए बर तो अंबिकापुर जाए बर निकले हंव भैया। हाँ, हाँ। लेकिन रोशनी के अगोरा करत हंव भाई। हाँ। कोन जनी मोला कहाँ छोड़ के चल दे भैया। रोशनी के याद ला भुला जा। रोशनी के होगे मर्डर, ओकर दाई के होगे कतल। छोटू, हाँ। कहि दे भाई, के बात झूठ हे भैया? ये बात सत्य हे। सारी बात ला तोर बाबूजी जान डरिस। कथे, अरे दरोगा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। तेकर ले छह काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हंव अउ 2 एकड़ जमीन देत हंव, महतारी बेटी ल जान समेत मरवा दे किहिस। माँ बेटी मर गे, ये दुनिया में नहीं हे, वो दोनों कोई का हत्या होगे, हत्या। छोटू, हाँ। ये मर्डर करइया कोन हे भाई? अच्छा, ते हरस छोटू, कोई तोला 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन दिही, तो ते काकरो मर्डर कर सकथस? बोल, काकर मर्डर करना हे? ये तो सामने में खड़े हे भाई। मोर नाड़ी ढीला होगे मोर भाई। भैया, रोशनी ल मारे नहीं हों गा, रोशनी जिंदा हे जी, मोर दोस्त अगर हावे। वाह, त चल ना भैया मिलाबे गा। त मिही ल सहलाबे गा। रोशनी के नाम ला लेबे तहन पूछे पूछ करत रथे। ले बता तो, ये फोटो काकर हे? ये तो रोशनी के हरे भैया। हाँ, एला कैसे नहीं जानबे? एकर शादी होइया हे। काकर साथ? ते समझ सकथस। मोर साथ जी? त गा। त मैं तो अंबिकापुर जाए बर। अरे कैंसिल। तब? घर वापस। ये छोटू। हाँ। संगरा जाबो ना, त बाबूजी ला शक हो जाही। त जी। ते कर ले एक काम कर। का काम? ते आगे आगे निकल, अउ मैं तोर पीछे लग गे। ले मैं अगुवात हों त। हाँ। मरी जाहूँ, मरी जाहूँ, मरी जाहूँ रानी तोर प्यार मा, मरी जाहूँ रे इंतजार। मरी जाहूँ रानी तोर प्यार मा, मरी जाहूँ रे इंतजार। ओ, मरी जाहूँ रानी तोर प्यार मा, मरी जाहूँ रे इंतजार। ऐसे जगह लेके मारे, हाँ। ते कोनो आदमी नहीं जाने। अरे वाह, बहुत जोरदार काम करे दरोगा। ओती लात रहे हो, यहाँ दे पेपर। कहीं पेपर में तोर हमर नाम तो नहीं छप गे रे? वाह, डराए वाला बात नहीं हे दाऊ जी। तो पेपर काबर देखा ये लड़की ल देखथस? हाँ, येला देखत हों। ये लड़की के शादी होइया हे। तो ते का सोचे? मैं एला दीपक भाई बर सोचे हों। कैसे? तोर एके झन लइका हे। हाँ। अगर सारी बात ला कोई दीपक भैया जान डरही, तब? ते कुछ के कुछ कर बइठही। ये सेती लड़की ल दीपक भैया बर देखे हों। अरे वाह दरोगा, हाँ। जे काम मोला करना रिहिस ओ काम ला ते करके देखा लड़की कैसे हे? बहुत जोरदार, बहुत सुंदर हे। हाँ, मैं देखथों त इसने सुंदर रूप ल देखथों मैं। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। ए दरोगा। वाह, काय ओ? कैसे? हाँ। ठाकुर अउ बइला चरवाहा मन मार खिलखिला के हंसत हो गा। अरे, तहूँ देखबे, तहूँ सुनबे, खुश हो जाबे। गदक जाबे ते, गदक जाबे। का बात हे दरोगा? ये लड़की ल देखथस? ये दई, बड़ सुग्घर हे दरोगा। हाँ, ये लड़की के शादी होइया हे। काकर सन गा? एकर सन वो। एकर सन वो। अइसने उल्टा सीधा बता बता के भड़काथस ते। अरे दीपक भाई बर देखेन वो, दीपक भाई बर। दीपक बर ए? तो? सुनत हस दरोगा? हाँ। दूनों झन के जोड़ी ना राम अउ सीता कस लगही गा। तुमन दशरथ अउ कौशल्या बहू के दिखहू वो, मैं भसरंग बली। अरे भसरंग बली वाला। अउ सब बात तो ठीक हे। हाँ। अउ दीपक भैया कहाँ हे गा? वाह, ओला तो मैं अंबिकापुर भेज देंव रे। ओहो, पूरा काम ला डोलमोला देथो दाऊ। आहा, काम नहीं डोले रे। हाँ। अभी मोर बस नहीं बइठे। हाँ। एक काम कर तो। का काम? ओ मोबाइल चार्जिंग में हे। हाँ। निकाल के जल्दी फोन लगा। हाँ। जहाँ मोबाइल के घंटी सुनही बाबूजी काबर फोन लगा हे, तत्काल वापस हो जाही। ले जात हों त दाऊ जी। ले जा। ये दाऊ जी। अरे वाह, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। मोबाइल ला लाच लड़ी गे हों, दीपक भैया दमक दिस। अरे काम बनना रिहिस दरोगा। काम मोला बनाना रिहिस दाऊ। अउ तिही छत बनात हस। अब एती पूरा काम ला मिही छ बनाहूँ। वाह, त सुन ना। हाँ, हाँ। ए फोटो ला त हमन देख डरेन। हाँ। अउ दीपक घलो आगे। हाँ। त जा न ओला देखा ओकर का विचार हे जी। अरे हव गा। ले जा। ले आ तो गा विचार विमर्श वाला। हाँ छोटू भैया। ये दे लड़की ल तोर बर देखेन, ये दे ला। कैसे जी लड़की हे? ओहो, त सब बात ला ते जानत हस भाई? अरे सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत। तोर ददा हा कहीं नहीं जानत हे। त जा न बता ना गा। ले बतात हों। हाँ। ए दाऊ जी। हाँ, दरोगा। ए दाई वो। आई का होगे दरोगा? दीपक भैया लड़की पसंद कर रिहिस, त हमन सब घर जल्दी जाबोन कहत रहेन। पसंद कर डरिस? हाँ। पसंद कर डरिस, ये तो बड़े हज के बात हे दरोगा। हाँ, हाँ। अब चलना चलाना ओमन ला हे। तब? हमन ला दहेज से कोई मतलब नहीं हे। बता अरे भाई। हमर घर अइसे का चीज के कमी ते हम दहेज के इच्छा करबो? हाँ, हाँ। त मैं अइसे कहत रहेंव। कइसे? एकर सन जाबे। नी भेजबे तब भी जाहूँ। जानत तो हस बेटा। हाँ, हाँ। सुबह गोठिया रथे, हाँ। सांझ कन भुला जथे। भुला जथे का? त मैं अइसे कहत रहेंव। हाँ। एकर सन जाबे। हाँ। अउ झन भुलाबे। काला? फोन लगाए बर। हाँ, मैं फोन लगाहूँ नी दाई। हाँ। तने ती घर कोती तैयारी करके रखबे आई। ले ठीक हे दरोगा। हाँ, हाँ, ले चलो। अरे, वाह, तो चल ना दीपक ला बला ना गा। ए दीपक भाई। हाँ, छोटू भैया। अरे चल ना, देरी होत, सा घर जल्दी जाबोन गा। ले चलो, चलो। ले चलो, चलो, आओ, आओ। चलो, चलो, चलो। ये सगा पारा, ये सगा पारा। अरे, लगथे सगा मन पहुंच गे तइसे लगथे। चल, चल के देखना चाहिए। आओ, आओ सगा, वाह। आओ। साहेब। साहेब, साहेब, धा साहेब, धा साहेब। ओकरेच बर तो आत हे। हाँ, हाँ, हाँ। अरे, लगथे इही मन सगा हे। हाँ, हाँ, हाँ। साहेब। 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 ये हा लड़का के पिताजी। अच्छा, हाँ। खुशी रह बेटा। अब ये दे, अभी पाँव परिस ते लड़का के गुड्डू ही ना गा। ना गा। अरे भाई, लड़का का नहीं, फेर गुड्डू का। वो गुड्डू का नहीं, ननकी बाई का। ननकी बाई का। तेरे कहीं के, कते लड़की, कते लड़का पता हे। देख लो सगा, एक झन मोर लड़का काना खोरा जैसे भी आपके सामने मौजूद हे भाई, देख लो। हाँ साहेब, मैं तो अपन के लड़का देख डरेंव भाई, बहुत ही सुंदर हे। अब मोर फर्ज बनथे कि मैं अपन लड़की ला दिखाऊं। अरे उतना दूर से चल के हम मात्र आपके लड़की ला देखे बर आन भाई। ले ठीक हे साहेब, मैं अपन लड़की ला बुलात हों, देख ले भाई। ले बुला, बुला, बुला। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। सगा मन आहे बेटा, पानी ला। हाँ। बेटा खुश रहो, खुश रहो। एती आ रे भाव पक्ष कलाकार, मैं हा तोर कई बार लेके आऊं, लड़का को ओकर ददा ल धर के आत हो, ओकर ददा ल धर के आत हो कहिके। त एक कन टूरा ल का देखे, तहन तोर मुसुर मुसुर चालू होगे। अउ जनवा ओकर ददा ला। बने पाँव ल परेस, बढ़िया काम करेस। त बने चुंदी मुड़ी कोर के नहीं आते रे, जकाड़ो। यहाँ बुलबुला सन उतार डरे हाथ। तेह नी कोर देते रे, तेह नी कोर देते। कहीं जानबे। का होगे? अरे लइका हा टुप टुप पाँव ल परत हे। अरे त मोटियारी लइका, हाँ। पाँव नी परही त कइसे करही? का वो कोंदी हे, का लेड़गी हे, का भैरी हे, का गोठियाथे त नी गोठियाथे, जान रे। अरे हव रे, वह तोर सन गोठियाइस दरोगा। मोर सन गोठियाइस हे दाऊ। का किहिस दरोगा? 10वीं फेल हों कथे। चलही रे। लड़की बहुत सुंदर हे, चलही। ए ले चला, चला। वाह, त सुन ना। काय? ये दे लड़की ल तहूँ देख डरे, हाँ। महूँ देख डरे हों। हाँ। दीपक घलो आमने सामने देखिक देखा होगे। हाँ। त ओकर का विचार हे जान पूछबे जी। अरे अब मैं कइसे पूछों बाप होके? त मैं ह काबर आहों गा? जा जल्दी पूछ। ए, आत गा देखिक देखा। हाँ, छोटू भैया। हाँ, तोरे देखई सार हे तहन हमर मन के पूरा बेकार हे। का हे ते सोल्ड अस, हमन ओल्ड अन। ओ पाँव परिस तिही लड़की हरे, ओ लोटा म पानी दिस ते गा। कइसे गुड़ू? विही हरे, विही हे। बार बार उहीच बात ला पूछथस यार। बार बार तोर ददा पूछे ले कहात ना। सब बात ला ते जानत हस का भाई? सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत हों। अभी तक तोर ददा कहीं चला नहीं जानत हे। त जा ना बता ना गा। ले बता तो, आदत तुम्हार मारे हलाकानी हो जातो मैं। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। आपके लड़का पसंद कर डरिस। पसंद कर डरिस? हाँ। तो ठीक है, मैं सगा से बात करता हूँ। आप ही बात करो भाई। ए साहब। हाँ साहेब। अब देखो साहब, आपके लड़की ला मैं पसंद कर डरे हों, मोर दरोगा पसंद कर डरिस, यहाँ तक कि लड़का भी पसंद कर डरिस। अच्छा, हाँ। तो मैं कहत रहे हों कि आप शादी कोन ढंग से करना चाहत? देखो साहेब, हाँ। आप मन होथो लड़का वाला, हाँ। अब मैं होथो लड़की वाले। सही बात। आप मन अपन बेटा के कोन हिसाब से शादी करना चाहत हो, ओ हिसाब से मोर शादी के तैयारी करे ल पड़ही भाई। अइसे? हाँ। अब देख सगा, सारी चीज ला जब आप मोर ऊपर सौंप देव ना, हाँ। तो मैं अपन मन के विचार आपके सामने रख देता हूँ। ले बताओ ना भाई। का हे, एक झन मोर लड़का। अच्छा। और चाहे मैं अपन लड़का के शादी में 5 से 10 लाख रुपया खर्च खर्चा कर सकत हो। हाँ, हाँ। मगर हमर जइसे दाऊ आदमी जब खर्चीली शादी करथन ना, हाँ। हमर देखा सीखी म कई गरीब भाई बहिनी मन पूजात हे। हाँ, हाँ। कोनो अपन लड़का के शादी करत हे, लाखों रुपया खर्चा करथे, पानी जइसे बहा देथे। हाँ, हाँ। कोई गरीब भाई बहिनी अपन बेटी के शादी करथे, लोग लाज में आके जमीन जायदाद ल बेच के शादी करत हे, लाखों रुपया दहेज में देथे। हाँ, हाँ। तो मैं कहत रहेंव सगा, जब तक हमर जइसे दाऊ आदमी दहेज लेना बंद नहीं करबो, दहेज देना बंद नहीं होय। आप कुछ भी समझो सगा, मैं अपन लड़का के शादी आदर्श यानी जयमाला शादी करना चाहत हूँ। आपके का विचार हे? वाह साहेब, आप मन के विचार तो बहुत ही सुंदर हे भाई। आप जइसे बड़े आदमी अगर समाज के आगे नहीं आहू, तो हमर जइसे छोटे वर्ग के आदमी ला आगे आए में मुश्किल हे। आपके विचार हे कि आदर्श विवाह करे के। बिल्कुल। तो ए मेर मोला मंजूर हे भाई। अइसे ना? हाँ। अउ कोई सोचत हो हाँ। कि सगा अभी अभी आइस हाँ। अउ कइसे अधिक जल्दी तत्काल तैयार होगे, हाँ, हाँ। तो मैं अपन मुख से अपन बड़ाई नहीं कर सकों सगा। अच्छा। अइसे मोर घर का चीज हे, का चीज नहीं हे, हाँ। सारी बात मोर दरोगा बइठे बता दिही। अच्छा। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी नानमुन आदमी नो हे। बता, नहीं दिखत रे भाई। हाँ, त इकर घर में जाके देखना भी। काला का? इकर घर के मकान ला देख ले मोबाइल में। अच्छा, बहुत ही जोरदार हे। ये दे, ये दे। हाँ, त इकर घर में जाके देख, इकर घर ला का देखबे मोबाइल में ते। हाँ, हाँ। इकर कोठा ल देख, कोठा ला। अरे, अइसा कोठा में का खासियत हे भाई? ऊपर में सीलिंग पंखा लगे हे। अच्छा, अच्छा। भैंसा बंधाथे ते का? अच्छा, वो मच्छर मत काटे करके। नहीं सगा, भूसड़ी मत चाबे करके। एक ही बात हे साहेब। नीचे में पूरा फर्श बिछे, फर्श। अच्छा। भैंसा बंधाथे तोन जगह। अच्छा, वो गंदगी मत होय करके। हाँ, चिखला मत होय करके। एक ही बात हे साहेब। भैंसा मन भर रात, भर रात गिराथे। हाँ। उठइया पता च नहीं हे। आज नहीं हे। ले जबे सगा जाके भैंसा ल उठाही। त ठीक बताय ल कथस गा। अरे तो तोर बताय ल केहेंव ना, कोठा कुरिया भैंसा के बात बताय ल केहेंव रे। त? अरे अइसे चीज बता हाँ। कि सगा मोर कुछ तारीफ करे। अरे अच्छा, तारीफ वाला ला। त? ए साहेब। हाँ साहेब। ए दाऊ जी ल तुमन एरे गेरे आदमी मत समझो। नहीं, नहीं समझत रे भाई। हार्वेस्टर। वाह। बोलेरो। अच्छा। मारुति वैन। अरे। टेम्पो। वाह। सुजुकी। वाह। लूना। अरे। हीरो पू। अच्छा। सफेद मुसवा। हाँ। करिया बिलाई। वाह। पालतू कुकुर। अच्छा। लक्की नाम हे ओकर। हाँ, हाँ। ये मन नहीं हे सगा। लेच नहीं हो त कहाँ के रही सगा? लेच नहीं हो त कहाँ के रही? एक दिन हम घर में सुनता होत रहेन, ए दे, अभी एसो फसल कटिस हे, सोसाइटी में धान बेचाने वाला हे 12 तारीख के, ओकर बाद पैसा मिलही तो घर में एक नया गाड़ी ला के खड़े करना हे। त सगा करा के बोदरा बोर बोरो सा। अपने से तारीफ करे कथे अउ धिम्हर उड़ा दूरा कोचा ठस गा। अरे तो ये वाले बात ल बोल ना, ये वाले। ये दे बैंक वाला गा। ता? हाँ, विही ल कहत रहेंव, दाऊ जी कइसे बोले नहीं कहत की। वाह, ले भरत। सगाओ। हाँ साहेब। ये दाऊ जी बहुत बड़े आदमी हे। नहीं होही रे भाई। जगह जगह बैंक में नाम चलथे दाऊ जी के। अब अतिक बड़े दाऊ जी हे, तो जगह जगह का नाम चलते होही रे भाई। देना बैंक में 30 लाख। वाह। स्टेट बैंक में 20 लाख। अच्छा। जिला सहकारी बैंक में 30 लाख। अरे। सगाओ। हाँ साहेब। ये दाऊ जी के टोटल 80 लाख के कर्जा हे सगा। कर्जा हे सगा। अरे 80 लाख रुपया मोर बैंक बैलेंस रे। त हर महीना जाथो त काबर जाथो? ब्याज के पैसा लाय बर जाथो। ये दे होइस ना, मैं कर्जा पटाय ल जाथे का? वाह रे, वाह रे बतैया। तोला बता दे लगे हूँ, उल्टा सीधा मोर बेइज्जती करे बर तुले हस रे। चल ते घर त तोर मजा बताथों मैं। देखो साहेब, अब ओकर दिमाग नहीं पुरिस रे भाई, वो बता दिस। देख ना सगा, कुछ के कुछ बोलथे रे भाई। एक काम करो साहेब। काय काम? आप मन बैठक रूम में बैठो, मैं शादी की तैयारी तत्काल करत हूँ। अइसे? हाँ। हाँ, ठीक। ए दरोगा। मालिक। चल रे सगा, तैयार होगे, बैठक रूम में बैठे ल कहा दे रे। चलो बैठो, बैठो, बैठो। चल रे, चल रे, चल रे। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। आ तो बेटा। हाँ। ए बेटा रेशमी, सगा मन आदर्श विवाह करे बर तैयार होगे बेटा। अउ मेर महूँ मंजूर भर चुके हों। त एक काम कर, लड़का सामने में खड़े हे, ओला सुंदर अकन ले तेल हरदी छिड़क के ना जयमाला हार पहना देबे बेटा। हाँ बाबूजी। ए सगा, वो जो फोटो देखाओं घर के ला, तेला आपके लड़की ल तको देखा लो भाई, ओकरो मन हा जरूरी, ओला देखना वो ज्यादा जरूरी हे, काबर ओला जीना मन नहीं हुआ। अब देखो साहेब, हाँ। ओकर मन पसंद होगे तब मैं राजी होय शादी में, वो देखाय की जरूरत ही नहीं। अउ तब अपन ससुराल जाथे, वहाँ जाए बर तो नहीं, एक घांव देख ली घर ला तो अपना खुश हो जाही। ओ, देखो साहेब, ओ अभी के रीति रिवाज हरे, हाँ। ओकर हिसाब से मन नहीं चला। मैं अइसे कहत न सगा, काबर वो लड़की ल वइसने टाइप के घर ज्यादा पसंद हे ओला। नहीं, नहीं, ओला पसंद हे तभे हाव की। हाँ, हाँ। काला कहत रहे? अरे दरोगा। आए? अरे हम का जाने रे सगा, अतिक जल्दी तत्काल तैयार हो जाही। आओ, जाने रहितेन त। अरे जाने रहितेन, 25-50 बरतिया संग में धर के ला रहितेन। अरे हाव गा। अच्छा ऊंचा वाला का हम बैंड बाजा लगा रहितेन। तोला बैंड बाजा के चिंता पड़े दाऊ जी। कैसे चिंता नहीं पड़ी यार? गांव गांव बाजा। वाह। मने हिचो मिल जाही रे। त का? वाह, त जा जल्दी बाजा लगा के आ रे। अउ माल जा मिल जाही कतिक? अरे, यहू पूछे के बात हे यार। हाँ। बेटा के शादी करत हन, बार बार नहीं होय, एक बार होही। हाँ। अरे, 1 घंटा बर तो यार, जा लगा दे कम से कम 10-15 हजार। मैं जात हों दाऊ जी। जा जल्दी। आओ। ए, बाजा वाला भैया। का भैया, का गा? अरे, जय राम भैया, जय राम गा। जय राम, जय राम। अरे, आज बर तुम्हार बाजा खाली हे का जी? हाँ, खाली हे भैया, खाली हे गा। तो का हे, दाऊ के लड़का के शादी में बाजा बजवाना रहिस हे। अच्छा। तो रेट ला कतिक तक ले लेते हो, बताते तो अच्छा हो जातिस, कहत रहेन गा। हाँ, वैसे भी सीजन वीजन भी नहीं हे। हाँ। खाली पीली बैठे हन गा। अच्छा। अब तहूँ आपसी आदमी आस। अब आपसी समझ के तोरेच करा आंव भैया। ले न, 15,000 एक रुपया दे देबे भाई। ए, काबर फालतू बात करथस यार? कैसे जी? अरे, तुहूं ल पोसाय, मुहूं ल पोसाय भाई रे। हाँ। 20,000 एक रुपया दूहूं। वाह, एक बढ़िया बात दे गा। वाह, त ते भोरहा मत रबे। कैसे जी? पूरा 20,000 मोला दिही कहिके। अच्छा। ओमे 15,000 तोरे। अउ बाकी हे? 5,000 मोरे। वाह, भारी कमीशन खोर आदमी हे जी। बिना कमीशन के बाजा लगाबे नहीं करों ना मैं। अच्छा, सब बात तो बन गे। हाँ। अभी थोड़ा व्यवस्था पानी थोड़ा देख लेतेस कहत रहेंव। कहाँ व्यवस्था कथो? अरे, शादी बर भी हम चलथे तेला जी। वो दारू मंद वाला? हाँ। दाऊ राधा स्वामी ला नहीं चले। वाह, गड़बड़ खाजी का यार। वो का हे, कभी कभार दाऊ के शौक लग जाथे। हाँ। ते दाऊ ओमे कोठा रूम में चुप्पे जमा देथन। वाह, तुंहर मन के जम जाथे का? हमर मन के बन जाथे रे भाई। अरे, कैसनो करके एक ठन कर देबे तभे बनही भैया। अब मान लो जाए व्यवस्था नहीं कर पाहूं ता जी। हमर आर्गन मास्टर बड़ उटपुटांग आदमी हे जी। कैसे ढंग के उटपुटांग हे वो हा? नांगिन धुन ला छोड़ के ढोरिया पाला बजा दिही भैया। वाह, त बहुत बड़ा खतरनाक टाइप के आदमी हो। कैसे जी? कोई तोर आर्गन वाला कोई ढोरिया पाला बजा दिही। हाँ। ते मैं पिरपिट्टी सांप बन के ओकर नाक ला डस दूहूं मैं। वाह, मारही पाछी हो। त लेत कैसे कर डरहूं ता? अब पूछ लेन भैया, का के मारथे ठंड में? ए, का के मारथे जी, गोवर्धन? मसाला के पांच ठन ला लेबे भैया, एक झन आदमी कम पड़ गे अभी। ऐसे? हाँ। त 500 हो जाही ना? हाँ। बाद में अउ लागही, अउ लागही वाला बात नहीं होना चाहिए भाई। नहीं, नहीं लागे। हाँ, ठीक है। दाऊ जी गाड़ी ल भेजबे भाई। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल भाई। अउ देखो जी, हाँ जी। 500 कहा तो। अच्छा। ठीक है, दाऊ जी गाड़ी ल भेजे कहाथे। हाँ, बन जाही ना। हम भेज देबो। हाँ। अउ समय में बिल्कुल पहुंच जाहू तुमन। हाँ भैया, हाँ। तुही मन चाउर दार धर के रहू, अउ तुही मन रांधहू, तुही मन खाहू। वाह, दाऊ अतना कंगाल पर गे जी। अरे वैसन मत बोले भैया, कैसनो करके तोर व्यवस्था करबो तुंहर मन। करबे तभे बनही काका। लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। अरे नहीं होय भैया, नहीं होय। ले मैं जात हों ता। हाँ। ये दाऊ जी। दरोगा। बाजा लाग गे गा। अरे वाह, हाँ, हाँ। कतिक में लगा के आए रे? ये 20,000। तोला ज्यादा ज्यादा 15,000 में लगाबे केहे हों, अउ ते 20,000 में लगा के आ गेस रे। 5,000 तो मोरे ता। काला गोठियाथस एक के झन वहाँ। अरे, एक तरफा बजाथे सारा बेटा मन गा, एक तरफा। ए! कोन सारा बेटा के? नहीं, गुरुजी मन एक नंबर बजाथे क्या? हाँ, सम्मानजनक बोल, फिर 5,000 कमीशन खाते रहे। नहीं, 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 भैया, ओला काबर दाऊ खड़े हो, काबर ओला बोलथस जी? हाँ, तो आधा देबे फिर। 1,000 मिलही हो, मैं दारू पिए बर आऊँ हाँ, चल ले, बन जी, हाँ। हाँ। देख दरोगा, काय? तोला सियान बना के बाजा लगाय बर भेज दे रहे हों। हाँ। कोई बात नहीं, 15 के जगह 20,000 में लगाए। हाँ, लग गे। बाजा तो लग गे। लग गे गा। मगर नाचही कोन? मैं नाचूंगा। वाह, तहूँ नाचथस रे। अरे, कई प्रकार के डांस। तब हल्के प्रकार के डांस करथस। पाप डांस। हाँ। अउ पापी डांस। दरोगा। हाँ। ये पाप डांस मैं समझ गया। हाँ। लेकिन ये पापी डांस कैसन होथे? देखबे दाऊ जी। अउ देखाबे तो? ले देख ता। चल। ये। अरे नचैया। ते हा बाजा ल फोड़बे नहीं बचाते। बाजा म कूदबे त बाजा नहीं फूटही रे। मैं अति खुश हो गे रहूं दाऊ जी। हाँ। कि गुदुम बाजा म भसरंग ले कूद परे रहे। कोई बात नहीं, मजा आ गे दरोगा। मजा आ गे दाऊ जी, मजा आ गे। जनम जनम के गाए सपना बांधे दरी, दे दे वचन मोर। तोर दाई ददा सही, मोर दाई ददा होही, मान बढ़ाए सनमान। ये मोर धनी मान बढ़ाए सनमान। ये मोर धनी मान बढ़ाए सनमान। ये मोर धनी खुश रहो बेटी बेटा हो, खुश रहो। खुश रहो, जहां भी रहो, दोनों कोई हमेशा बर्बाद रहो, आबाद रहो और प्यार का संदेशा बगराते चलो। हाँ, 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 वही ला कहाथों। हाँ। आशीर्वाद सोच समझ के दे ल पड़थे बेटा। सोच समझ के देहूं दाऊ जी। अइसे ना? हाँ। ए, दरोगा। का हे? अरे शादी तो हो गे रे। हाँ, अउ कोनो नहीं जानिस का? अउ हमर लड़का कहाँ जाने वाला हे? अपन नौकरी में अंबिकापुर। अरे तो जाने सकत जल्दी बिदा मा। ए साहेब। हाँ साहेब। अब शादी के कार्यक्रम ह तलवा जलवा निपट गे रे भाई। अब जइसे भी निपटिस अच्छा निपट गे रे भाई। अउ आप मन तो जानत हो कि लड़का अपन नौकरी में अंबिकापुर जही तेला। हाँ, हाँ। तो बिदा के तैयारी जल्दी करतेव कहत रहिन साहेब। ले ठीक हे साहेब। हाँ। मैं बिदा के तैयारी तत्काल करत हूँ। बिदा करे बर करहू साहेब। हाँ साहेब। लेकिन लड़की के जोरन में मूंगफली अउ गुड़ जोर दुहू। अब वो पूजा पाठ के सामग्री में लगथे रे भाई। का? ओला हम नहीं भुलान। हाँ, का हे मूंगफली ज्यादा खाथे। अच्छा। मूंगफली में दाना नहीं, किसी को बताना नहीं। नहीं बताना है, नहीं बताना है। हाँ। बात करे हों गा सगा से। अच्छा, हाँ, हाँ, चल, ठीक, ठीक। ए, कहाँ वो? सगा मन घर जाबो कहाथे, बिदा कर दे रे भाई। बने खड़े रह, तोर समधी आत हे। ते सामने में हों रे मैं तो रे। राधा स्वामी, राधा स्वामी बहन जी, राधा स्वामी। सत्संग में हूँ एक आध दिन डोंगरगांव। साहेब, साहेब, साहेब। बने दिखत हे दे लुगरा एकर। दरोगा! अरे मैं का देखत हों रे? अरे हाँ कहूँ तो नहीं है और नहीं कहूँ तो है। हाँ नहीं के बीच में जो कुछ है सो है। अरे का है? वो सुखिया है, ओकर रेमटी टूरी रोशनी है। ते मैं कहे रहेंव ओकर का होइस? मर्डर होइस। कइसे? ते दू झन के मर्डर करे ल कहे रहे। हाँ। मैं तीन झन के मर्डर कर देंव। काकर काकर? अन्याय, अत्याचार, अहंकार, एक झन ला छोड़ेंव दाऊ जी। कोन ला? न्याय। दरोगा। मालिक। ये शादी नहीं हो सके रे। ये शादी हो गे दाऊ जी। कइसे? लड़का ह लड़की के मांग में सिंदूर डाल रहे, लड़की ह लड़का के गला में जयमाला हार पहिना रहे। ये शादी हो गे दाऊ जी। तोर मन के? दगा। अच्छा। दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। चल तत्काल घर वापस चल बेटा। दाऊ जी, ये आप मन कइसे बात करथो? मैं बने बात करथों जी। दाऊ जी, आप ही जइसे सियान मन के मुख ले सुने ल मिलथे कि सिंह गमा सो पुरुष वचन, कदली फल इक बार, अउ त्रिया तेल हमीर हट चढ़े न दूजे बार। सिंह के संजोग अउ केला में खाम मात्र जीवन में एक ही बार लगथे दाऊ जी। वइसने ढंग ले ये हमर भारतीय संस्कृति में लड़की के ऊपर मात्र एक ही बार तेल हरदी चढ़थे। ये लड़की के ऊपर तेल हरदी चढ़ गे, एकर शादी हो चुके हे। अगर एला छोड़ के चल दूं, त अधुआई हो जाही भाई, फेर समाज में कोन अपनाही? जोन भी गलती होइस होही, मैं अपन तरफ ले माफी मांगत हों। ये लड़की ला अपना लेव दाऊ जी। अरे चाहे कुछ भी हो जाए, मगर ये शादी नहीं हो सके। तो ठीक हे दाऊ जी, मोला का 2 मिनट सोचे के मौका दे सकथो? अच्छा, सोचना है? जी हाँ। सोचना है तो 2 मिनट के जगह 2 घंटा, 2 दिन, 2 महीना, 2 साल तक से सोचते रहो, मगर याद रख, ये शादी कभी नहीं हो सके। ठीक है दाऊ जी। हेलो, हाँ पुलिस काउंटर, आज वो दिन आ ही गया जिसका हमें बेसब्री से इंतजार था। मेरे क्वार्टर पे तत्काल पहुंचिएगा। जी, ठीक है। क्यों, सोच लिए? क्या सोच रहे थे? मैं ये सोच रहा हूँ दाऊ जी कि इस वक्त आप क्या सोच रहे हो? अरे, तुम्हारा सोचना सब व्यर्थ है। जो मैं सोच सकता हूँ ना, वो तुम कभी नहीं सोच सकते। लेकिन दाऊ जी, छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ नहीं बन सकता। वह दीवार में रेंगते ही रेंगते अपना दम तोड़ देता है। डायलॉग तो अच्छे बोल लेते हो, मगर याद रख, नमक का पुतला कभी समुद्र का थाह नहीं लगा सकता। अरे, वो तो वहां जाते ही विलीन हो जाता है। हो जाता होगा दाऊ जी, लेकिन तुम किसके सामने बात कर रहे हो, तुम्हें होश नहीं है। कौन हो, कौन हो तुम? जो कुछ भी हूँ, आखिर तुम्हें पता चल ही जाएगा। अरे, जो भी हो, तुम्हारे लिए हो, हमारे लिए नहीं। हाँ। हाँ। दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। ये सब मिलके हमला फंसाना चाहत हे दीपक, चल तत्काल घर वापस चल। बाबूजी, ये सही बात ला बोलत हे बाबूजी। मैं रोशनी के साथ सच्चा प्रेम करे हंव बाबूजी, अउ प्रेम करना कोई पाप नहीं बाबूजी। दीपक! बाप के सामने जुबान चलाथस रे। जे बाप तोला पैदा करिस, छोटे ले बड़े करिस, पढ़ाइस लिखाइस, वो बाप के सामने जुबान चलाथस। अरे तोर जइसे औलाद ले तो शर्म आना चाहिए दीपक, शर्म आना चाहिए। फेर हाँ बाबूजी, मैं रोशनी के गला म मंगलसूत्र अउ मांग में सिंदूर भरे हंव बाबूजी। अउ ए सिंदूर के रक्षा करना मोर कर्तव्य हे बाबूजी। अउ ए सिंदूर के रक्षा के कारण एक बार आप ला छोड़ सकथंव, मगर रोशनी ला कदापि नहीं। दीपक! अरे तोड़ दूहूं ये गला के मंगलसूत्र, मिटा दूहूं ये मांग के सेंदूर। तैं तोर बाप के ताकत के अंदाजा नइ लगा हस बेटा। अरे मोर भुजा में वो ताकत हे। मैं बोलत हंव छोड़ लड़की, चल घर। फेर बाबूजी। अरे मैं बोल देंव ना, दरोगा, मालिक। चलो घर रे। चलो, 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 चलो। नमस्ते मैडम। नमस्ते। इधर आओ। हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। हरामखोर। वो था वो चेता। वो तो दिख ही रहा है रे कमीना। इधर आओ। जी मैडम। क्यों, कहाँ जा रहे हो? अपने घर। वो भी अपने लड़के को लेकर? तो? और इस बेबस लड़की को यहाँ पर छोड़ दोगे क्या? मैं तुम्हें गिरफ्तार करने आई हूँ। अरे, ऐसे कौन से जुर्म में? तुम्हारा एक जुर्म हो तो बताऊं, तुमने तो तीन तीन जुर्म किए हो। अरे, ऐसे हमने कौन से तीन जुर्म किए हैं? तुम्हारा पहला जुर्म है कि इन दोनों के शादी करके इस बेबस लड़की को ये पर छोड़ के जा रहे हो। और दूसरा? और दूसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारना चाहा। और तीसरा जुर्म? और तीसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारने के लिए अपने ही नौकर को 2 लाख रुपए और 2 एकड़ जमीन रिश्वत में दिए हो। अभी भी धरे हंव साहब, 4 आना खर्चा नइ करे हंव मैं हा। इधर ला बेटा। ये दे, देखा डरे हंव ता। अरे इधर ला बोल रही हूँ ना। धर माता राम, धर दाई। क्यों, क्या समझते हो अपने आप को? ए सज्जन सिंह। Shut up! आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से जगह जगह पुलिस थाने बदनाम हो रही है। आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से कितनी बहनों की मांग की सिंदूर उजाड़ी जा रही है, कितनों को तो जिंदा जलाई जा रही है और कितनी माताओं की गोद सूनी हो रही है। आखिर मैं पूछती हूँ किस लिए? तुम जैसे नापाक दरिंदों की वजह से। अरे वो इंस्पेक्टर साहिबा, जब सारी बात जान ही गई हो ना, तो हमारा भी बात कान खोल करके सुन लो। तलवार कितना भी धारदार क्यों ना हो इंस्पेक्टर साहिबा, वह म्यान को कभी नहीं काटता, क्योंकि उसे वहीं रहना पड़ता है। इसलिए तुम भी हमारी बात मान जाओगी ना, तो तुम्हारी भविष्य बन जाएगी। इसलिए जो पैसा हाथ में रखे हो, उसे अपने जेब में रख लो और यहाँ से चुपचाप चले जाओ। अच्छा, तो रिश्वत देना चाहते हो, मगर एक बात याद रखना दाऊ जी, शेर भूखा मर जाएगा, मगर घास कभी नहीं खाएगा। तो लगता है कि अब तुम भी जीने से तंग आ गई हो। ओहो, तो तुम मुझे जीना सिखाओगे? जब से इंस्पेक्टर सुमन अपने तन पे वर्दी पहनी है ना, उसी दिन से कसम खाई है कि जुर्म के प्रति लड़ना और अत्याचार को दूर भगाना और हो सके तो देश के लिए मर मिट जाना। और तुम मुझे जीना सिखाओगे? शायद, शायद तुम्हें मालूम नहीं कि ये कौन है। हाँ, ये कौन है? जिसे तुम मामूली इंसान समझ रहे हो ना, वो कोई और नहीं, ये सेड इंस्पेक्टर एच के साहू सर है। हैं? सर, नमस्ते। और मैं इन्हीं के बुलाने पर यहाँ पे आई हूँ। मैं तुम्हें महिला उत्पीड़न अधिनियम के तहत गिरफ्तार करती हूँ। You are under arrest. अरे मेरी नात गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम। ये गांव में तोला जीना हे दाढ़ी तो न कटाना। मोर बर्बादी में तोला मजा आत रे दरोगा। मोला मजा आत नहीं हे दाऊ जी, आप मन जेल में जाके कस के मजाहू। साहब, मैं अपन दौलत के अभिमान में आके आप ला नहीं पहचान पाया साहब। आप ला बहुत कुछ भला बुरा बोले हंव साहब। जाने अनजाने में मोर से जो भी गलती होइस होही, ओला आप क्षमा कर दो साहब। दाऊ जी, आज तुम्हारे जैसे प्राय इंसान अपने दौलत की अंधी जोश में आकर अपना होश खो बैठते हैं। उसे आगे पीछे क्या परिणाम मिलेगा उसका होश नहीं रहता। तो तुम क्या सोच रहे थे कि दीपक को रोशनी से अलग कर दूंगा करके? लेकिन नहीं दाऊ जी, जहाँ दीपक हे वहाँ रोशनी का रहना अति आवश्यक है, क्योंकि यह तो जन्म जन्मांतर तक का अटूट बंधन है जो किसी की टारी नहीं टरता। और तुम्हें तो याद ही होगा दाऊ जी, जो शास्त्रों में लिखा है कि जन्म मरण विवाह गति सोई, और जो जस लिखा तहाँ तस होई। तीन ऐसी चीज है दाऊ जी, जो किसी की टारी नहीं टरता। तो तुम और हम होते कौन हैं जो उनकी भाग्य की लेखा को मेट सके? इंस्पेक्टर, इसे तत्काल ले जाओ। सर, और ये पैसे? अच्छा यार, रिश्वत का पैसा है वो। जी। एक काम करना, इनमें से ज्यादा पैसा है ना, उसको इस दरोगा को इनाम के बतौर दे देना। इस दरोगा को? जी हाँ। क्यों सर? क्योंकि आज इन्हीं की बदौलत इस माँ बेटी की प्राणों की रक्षा हुई है। आज इन्हीं की बदौलत इस लड़की की मांग की सिंदूर की रक्षा हुई है। और इनमें से जो आधा पैसा बचेगा ना, उसको अपने राजकोष में डाल देना, ताकि यह देश और ये समाज का काम आ सके। और इसे तत्काल ले जाओ। दीपक, चिंता मत कर बेटा, आखिर कुछ ही दिन के बात हे दीपक। अरे एक दिन न एक दिन जेल के सजा काट के घर अवश्य आहूं बेटा, चिंता मत कर। साहब, मैं तो अपन करनी के फल भोगे बर जेल जात हंव साहब, लेकिन आपसे इतना निवेदन करके जात हंव साहब कि मोर दीपक और रोशनी के जोड़ी सदा सलामत रहे। बस आपसे इतना आशा है साहब। हाँ दाऊ जी, हमारा आशीर्वाद इन दोनों पर हमेशा ही रहेगा, लेकिन तुम्हें तो अपना करने का सजा भुगतना ही पड़ेगा ना। हाँ साहब। इंस्पेक्टर, इसे तत्काल ले जाओ। चलो। ये दाऊ जी। दरोगा। तुमन जेल जात हो गा? देखत तो हस बेटा। अरे चोला माटी के हे ना। दाऊ जी। हाँ दरोगा। अरे एकर का भरोसा, चोला माटी। कोई भरोसा नहीं रे दरोगा। एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे, चोला माटी के हे ना। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे, चोला माटी के हे ना। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, चोला माटी के हे ना। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे